चान्द्रमाने नाशानि वाहनशके प्रभवादीं षष्ठी संवत्सराणां मध्ये स्वस्ति श्री सावित्रतमं वैनूरतमत्तायोळने श्री विश्वावसो नाम संवत्सरे दक्षिणायने हेमन्त ऋतुम् अस्या मार्गशिरमासा अमावास्यातिथौ कृष्णपक्षाभ्यायन्तम् अस्या शुभवासरः शुक्रवासरयुक्तायां शुभनक्षत्रा शुभयोगः शुभकर्ण एवं गुणविशेषण विशिष्टितायाम् अस्यां शुभलिता जन्मराशि जन्मनक्षत्रा नामराशि नामनक्षत्रा नामधेयस्यास्या पूजयाजमानस्य ನಿಮ್ಮ ಕುಟುಂಬದ ಹೆಸರುಗಳೆಲ್ಲ ಏನು ಉತ್ತರಾಯಪ್ಪ ನಾಮಧೇಯಸ್ಯ ಲಕ್ಷ್ಮಮ್ಮ ರಮ್ಯಾಃ जयराम नामधेयस्य जगदाम्बा रम्याः दीपक नामधेयस्य दिव्या रम्याः सर्वेषां सह कुटुम्बवर्गाणां शुभदिने पुण्यकाले अमावास्या पूजा कार्य रुद्राभिषेक सेवा कर्तरम् आदिशक्ति मण्यम्बदेवी अम्मनवर भक्तादिगळु मण्ये ग्रामस्थरम् सर्वेषां सह कुटुम्बवर्गाणां 7 जन अस्माकं क्षेम स्थैर्य धैर्य विजय अभय आयु आरोग्य ऐश्वर्य यशो विजय धनकनक वस्तु वाहनादि शुभ फल प्राप्त्यर्थम अग्निभय जलभय वायुभय वाहनादि संचार काले अकाल मृत्युकंटक सर्वदोष निवारणार्थम दैहिक मम कर्तव्ये उद्योग वाणिज्य व्यापार व्यवहार व्यवसाय कृषि शिक्षण सर्व कार्य दिने दिने उन्नतोन्नत अनुकूल्यता अभिवृद्ध्यर्थम मम इह जन्मद पूर्व जन्मद जन्मांतरेषु कृतानां पापानां दुष्ट शक्ति निग्रह परिहारार्थं सर्वदोष निवारणार्थं सदा काले समृद्धि काले मम जीवन पर्यंत काले आयस्सु आरोग्य मनश्शांति सुख संतोष नेम्मदि जीवन प्राप्त्यर्थं शुभ दिवसे पुण्य काले आत्मनः मनस्सु शुद्धि आत्मशुद्धि आदिशक्ति ಎಲ್ಲರ ಮಕ್ಕಳ ತಾಯಿ ಮಣ್ಣೆಮ್ಮ ದೇವಿನ ಮಮ ಕುಟುಂಬಾದಿ ಯಥಾಶಕ್ತಿ तथा भक्ति मन भक्ति रुद्राभिषेक पुष्पालंकार कुंकुमार्चने महामंगलारती पूजा सेवे संकल्पित पूजा अहम आचरिष्ये मम इति मनस्संकल्प्य ಉವಾಕ್ಷತನ್ನು ಬರಲಾಕೊಂಡು ಇದರೊಳಗೆ ಸಮರ್ಪಣೆ अस्तोदकेनाहपहुपस्पृश्याष्टदेवतां ध्यात्वा भगवैकुळि ॐ गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वतीं नर्मदा सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु इमं मे गंगे यमुने सरस्वतीं शतत्रिस्ताभगं सुजता परिष्णियाम् असक्रिया मरुद्वते तस्तयार्जीकी शुनैया सुशोमयान् अस्मिन् मण्डले देवान् नक्षत्रकलाकी ओम भवः ओम स्वः ओम भूर्भुवः स्वः गायत्रीमावाहयामि सावित्रीमावाहयामि सरस्वती गंगा देवतमावाहयामि पूज्य पडेल गंगाश्री कुंकुमाची अरह ओम गंधद्वारं दुरादर्शानित्यपुष्टाङ्गरीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां वामिहोपौहये श्रियं दिव्यपरिमलगन्धं धारयामि हरिद्रकुङ्कुमचूर्णं समर्पयामि अलङ्करणार्थे अक्षतां समर्पयामि देवी सुरेश्वरी भगवती गंगे त्रिभुवनतारिणि तरलतरङ्गे शंकर मौल्य विहारी नवमति रागं
करे ओम शिरसाष्टांग नमस्कारं करोमि प्राणाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा परब्रह्मणे नमो नमः पवित्रं ते ऋतुतं ब्रह्मणस्पते प्रवर्गात्राणि मयेष विश्वतः अतत्तातनोर्नं ददामोष्णुते तुता सहित्वन्तः समाशतान् अपवित्र पवित्रपाणिः इष्टदेवतां ध्यात्वा ಭಕ್ತಿಯಿಂದ ಗಣೇಶನಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿ ಯಾವುದೇ ವಿಘ್ನಗಳು ಕಷ್ಟಗಳು ಬಾರದೆ ಇಲ್ಲವೋ ಒಳ್ಳೆದಾಗಲಿಂದ ಗಣೇಶನಲ್ಲಿ ಕೇಳ್ತೀವಿ ಅರಹಂ ಶುಕ್ಲಾಂ ವರದರಂ ವಿಷ್ಣುಂ ಶಶಿವರ್ಣಂ ಚತುರ್ಭುಜಂ ಪ್ರಸನ್ನವದನಂ ಧ್ಯಾಯೇ ಸರ್ವವಿಘ್ನೋಪಶಾಂತಯೇ ಅಗಜಾನನ ಪದ್ಮಾರ್ಕಂ ಗಜಾನನ ಮಹರ್ನಿಶಂ ಅನೇಕದಂತ ಭಕ್ತಾನಾಂ ಏಕದಂತಮುಪಾಸ್ಮಹೇ गजाननं भूतगणाभिसेवितं कपित्थजम्बोफलसारभक्षितं उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् ॐ गणानां त्वा गणपतिं अवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतः आनुशृण्वन्नोक्तभिस्सीदस्सादरम् अस्मिन् मण्डले देवा ओं भवः ओं सवः ओं भूर्भुवस्सवः महागणपतिदेवतमावाहयामि स्थापयामि पूजयामि नवशक्तिपूजां च करिष्ये ओं तीव्रायै नमः ओं ज्वालिन्यै नमः ओं मन्दायै नमः ओं उग्रायै नमः ओं सत्यायै नमः कामरूपिण्यै नमः तेजोवत्यै नमः विघ्नविनाशिन्यै नमः ओं नमो भगवते सकलगुणात्मकशक्तियुताय महागणाधीश्वराय तत्रागच्छावाहयामि आवाहितो भवान् स्थापयामि स्थापितो वा सन्निहितो भवा सम्मुखो भवान् व्याप्तो भवा अवकुण्ठितो भवा वरदो भवान् इति षण्मुद्रा प्रदर्श्याम् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति विघ्नेश्वर प्रचोदयात् गान्मुदयाय नमः गिं शिरसि स्वाहा कुंशिकायै वषटान् गैं कवचाय हुं गों नेत्रत्रयाय षटान् सहस्राय पडाय मुद्रया विन्यासः गों भूर्भुवस्सवरोमिति दिग्बन्धः ध्यानम् अरहं रक्तो रक्ताङ्गरागशुभकसमयुतस्तुन्दिलश्चन्द्रमौली नेत्रे युक्तस्तनिर्वापनकरचरणबीजपुरात्तवासः अस्ताग्रक्लप्तवाशां कुशगणवरदो नागवक्त्रो हिमोषां देवः पद्मासनस्तोऽन्तसूरपोतये विघ्नराजाः इति जपं कृत्वा सुमुखस्तैकदन्तस्ताकपिलो गजकर्णः लम्बोदरस्तविकटो विघ्नराजो गणाधिपान् धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः वक्रतुण्डशूर्पकर्णो येरङ्गोस्कन्दपूर्वजान् षोडशैतानि नामानि यः गणेषु यादपीम् विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते अभिसिद्ध्यर्थसिद्ध्यर्थं भोजितायासुरैरपि सर्वविघ्नसिद्धे तस्मै श्रीमन्महागणपतये नमो नमः। प्रार्थना पूर्वक वेदोपकरण मंत्राक्षतान् पुष्पाञ्जलिं समर्पयामि ध्यान आवाहनादि षोडशोपचार पूजां भवेयुः। अरहं वो एन्नो वा गणपा करेदागनी वो एन्दने गणपा महागणपते परमदयाकरा विद्याधीशने करविनोपा वो एन्नो वा गणपा करेदागनी वो एन्दने गणपा
दाव्यं समर्पयामि शिरसाष्टांग नमस्कारं करोमि यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि कर्माणि प्रमाण्यासन्ना तेहनाकं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्यासन्ति देवाः शोभनार्थं शोभनार्थं पुनरागमनाय च महागणपति कृपाकटाक्ष कारुण्यसिद्धिरस्तु दीर्घमायुः नैवेद्यं षड्रसोपेतं नानाभक्ष्मसमन्वितं दधिक्षैरं मृतोपेतं नैवेद्यमधुर्यता नैवेद्यानन्तरे कदलीफलरम्भा फलनारिकेलां भोगीफलताम्बूलनैवेद्यं निवेदयामि नैवेद्यानन्तरे आचमनीयं समर्पयामि शिरसाष्टांग नमस्कारं करोमि मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं गणाधिपां यत्पूजितं मया देवा परिपूर्णं तदस्तु ते देवदेव गणाध्यक्षासुरासुरनरार्चितां निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदाम् अनया पूजया भगवान् सर्वात्मका सुप्रीता सुप्रसन्नां वरदो भवेता इति साक्षता हिरण्योदकं विसृजेतो अरहं कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिनीं श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय मङ्गलम् सर्वमङ्गलमाङ्गल्यें शिवे सर्वार्थसाधिकें शरण्ये त्र्यम्बके देवी गौरि नारायणि नमोऽस्तुते ॐ कलशस्य मुखे रुद्रकण्ठे विष्णुसमष्टितां मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मात्रो गणाश्मुतां कुक्षौ तु सागरः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदो अथा यजुर्वेदो सामवेदो अथर्वणः अङ्गैस्ता सहिता सर्वे कलशन्तो समष्टिता गायत्री चैव सावित्रीं शान्ते पुष्टे करी तथा आयात्मम शान्त्यर्थं कर्तक्षयकारका तस्मिन् कलशे बिम्बे वा ओम भवः ओम सवः ओम भूर्भुवः स्वः रुद्रकलशदेवतमावाहयामि स्थापयामि पूजयामि अंधावरे मुंदावरे मते तावरे पुष्पा चंदक्के माले बिल्वपत्रे महादेव निमगे चंदक्के माले बिल्पत्रे तुलसी दळवा महादेवना पूजेगे तंदो सोजुगादा सोजु मल्लिगे महादेव निम्म ಬಂಡೆ ಮ್ಯಾಲೆ ದುಂಡು ಮಲ್ಲಿಗೆ ತಪಾಳೆ ಬೆಳಗಿಯುನಿ ತುಪಾವ ಕಾಯಿಸಿಯುನಿ ಕಿತ್ತಾಳೆ ಹಣ್ಣ ತಂದೀವ್ನಿ ಮಾದೇವ ನಿಮಗೆ ಕಿತ್ತಾಳೆ ಹಣ್ಣ ತಂದೀವ್ನಿ ಮಾದಪ್ಪ ಕಿತ್ತಾಳೆ ಬರುವ ಪರುಸೆಗೆ ಸೋಜುಗಾದ ಸೋಜು ಮಲ್ಲಿಗೆ ಮಾದೇವ ನಿಮ್ಮ ಬಂಡೆ ನಾಳೆ ದುಂಡು ಮಲ್ಲಿಗೆ रुद्रकलशदेवताभ्यं नमः कर्पूरमङ्गलागुरुदीपं दर्शयामि धूपदीपान्तराचमनीयं समर्पयामि भोगीफलसमायुक्तं नागवल्लेदलेद्युतं कर्पूरचूर्णसंयुक्तं ताम्बूलमृतिगृह्यता ताम्बूलानन्तरे ब्रह्माफलानारिकेला भोगीफलताम्बूलनैवेद्यं निवेदयामि नैवेद्यानन्तरे ॐ प्राणाय स्वाहा ज्ञानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा परब्रह्मणे नमो नमः शिरसाष्टांग नमस्कारं करोमि
अरह ॐ सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्ममान् भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमो कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरघोरातरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यः नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवोऽम् आदिशक्ति एल्लर मक्कळ तायि मण्णिम्म देवता प्रीत्यर्थं पञ्चब्रह्म मूल महामन्त्रेण शुद्धोदक स्नानं समर्पयामि अरहवं कर्पूरारुति बेळगिरे कारुण्यमृडहर देवगे नीलकण्ठर निगम गोचर बालचन्द्राभरणगे आदिशक्ति मण्णिम्म मातरायै नमः कर्पूर दीपं दर्शयामि अम्मनवರ ಪಾದದ ಮೇಲೆ ಹಸ್ತ ಇಟ್ಕೊಳ್ಳಿ अरहवं आतेः पितर्मरुतां सुम्नमेः तुर्मानस्य सूर्यस्य सन्दृशोः योयोताः अभिनोः वीरो अर्वतिक्षमेत प्रजाये महिरुद्र प्रजाभिः आदिशक्ति मण्णिम्म देवताभ्युं नमः शुद्धोदकेन स्नापयामि शुद्धोदका श्री इत्यभिमुखीकरोमि रत्नसिंहासनं समर्पयामि अरहवं ॐ यद्भक्तिलेश सम्पर्कात् परमानन्द सम्भवः तस्मै ते चरणाब्जाय पाद्यं शुद्धाय कल्पये ॐ आत्वाः रुद्रचक्रुधा मानमो अभिर्मादुष्टुते वृषभामासः होते उन्नोः वीरामर्पय भेषजेभिर्विषक्तमं त्वा विषजाहं शृणोमि आदिशक्ति एल्लर मक्कळ तायि मण्णिम्म देवताभ्युं नमः पादयोः पाद्यं पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुखाम्बुजे आचमनीयं समर्पयामि अरहवं ॐ सर्वकालस्यहीनाय परिपूर्णसुखात्मने मधुपर्कं महादेवा कल्पयामि प्रसीद मे मधुवातारुतायते मदक्षरन्ति सिन्धवः माध्वीः नः सन्तौषधीः मदुनक्तमुतोषस मदमत्पार्थिवगं रुजः मदद्यौरस्तु नः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमामस्तु सूर्यः माध्विर्गावो भवन्तु नः आदिशक्ति एल्लर मक्कळ तायि मण्णिम्म देवताभ्युं नमः मधुपर्केन स्नापयामि परमानन्द बोधाब्दो निमग्न निजमूर्तये साङ्गोपाङ्गमिदं स्थानं कल्पयामि प्रसीद मे उन्माममन्दर्षभमरुत्वां त्वक्षीयसाव्यसाराधमानं गृणीं वत्सायमरपहाशीयमिभासेयं रुद्रस्य सन्नम् आदिशक्ति एल्लर मक्कळ तायि मण्णिम्म देवताभ्युं नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकं यवन्दना मृत्योर्मुक्षीयमृताः विभूतिं धारयामि दिव्यपरिमलगन्धं धारयामि
अलङ्करणार्थे अक्षतां समर्पयामि नानाविधात्मकां परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि शिरसाष्टांग नमस्कारं करोमीति निर्माल्य विसर्जनम् अरहवाम् ओम आप्यायस्व समेतो ते विश्वतः सोमरुष्णियम् भवावाजस्य संगते आदिशक्तिमण्डिम्बदेवताभ्यो नमः गोक्षीरेण स्थापयामि ओम ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवम् आदिशक्ति एल्लर मक्कळ ताये मण्डिम्बदेवताभ्यो नमः गोक्षीरेण स्थापयामि गोदध्ना स्थापयामि ओम शुक्रमसि ज्योतिरसि तेजोसि देवो वत्सवितोत्पुरान् त्वच्चिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः आदिशक्ति एल्लर मक्कळ ताये मण्डिम्बदेवताभ्यो नमः गोक्षीरेण स्थापयामि अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपिभ्यः आदिशक्ति एल्लर मक्कळ ताये मण्डिम्बदेवताभ्यो नमः गोकृतेन स्नापयामि अघोरमूलमहामन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि ओम मधुवातारुतायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीः न सन्तोषधि मधुनक्तमुतोषसोः मदमत्पार्थिवगं मृजः मदद्योरस्तु नः पितान् मधुमान्नो वनस्पतिर्मधुमामस्तु सूर्यः माध्विर्गावो भवन्तु नः आदिशक्ति एल्लर मक्कळ ताये मण्डिम्बदेवताभ्यो नमः मधुना स्नापयामि वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः कलविकर्णाय नमः बलविकर्णाय नमो बलाय नमो बलप्रमतनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः आदिशक्ति एल्लर मक्कळ ताये मण्डिम्बदेवताभ्यो नमः मधुना स्नापयामि वामदेवमूलमहामन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि ओम स्वादपवस्व दिव्याय जन्मने स्वादरिन्द्राय सुहवीतो नम्नेः स्वादर्मित्राय वर्णाय वायुवे बृहस्पतये मधुमाम् अदाभ्यः आदिशक्ति एल्लर मक्कळ ताये मण्डिम्बदेवताभ्यो नमः शर्करया स्नापयामि सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्ममान् भवद्भवाय नमः सद्यो जातमूलमहामन्त्रेण शुद्धोदकेन स्थापयामि ಮಧುರಹಾಲಿನಲ್ಲಿ ಸಿಹಿಯ ಜೇನಿನಲ್ಲಿ ದೇವರು ತುಂಬಿರುವ ಫಲವ ತುಂಬಿರುವ ಭಕ್ತಿ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ದೇವರು ನಗುತ್ತಿರುವ ಈ ದೇವರು ನಗುತ್ತಿರುವ ದೇವರೋ ಇರುವನೋ ಇಲ್ಲವೋ ಎಂಬುದು ದೇವರು ಇರುವನೋ ಇಲ್ಲವೋ ಎಂಬುದು ಯಾರನ್ನು ಕೇಳುವೆಯೋ ಅವರನ್ನು ಇವರನ್ನು ಕೇಳುವುದಾದರೆ ಮನಸ್ಸನ್ನು ನೀ ಕೇಳೋ ನಿನ್ನ ಮನಸ್ಸನ್ನು ನೀ ಕೇಳೋ ಗುಡಿಯ ಗಂಟೆಯಲ್ಲಿ ಮಂತ್ರಘೋಷದಲ್ಲಿ ದೇವರು ತುಂಬಿರುವ ಗುಡಿಯ ಗಂಟೆಯಲ್ಲಿ ಮಂತ್ರಘೋಷದಲ್ಲಿ ದೇವರು ತುಂಬಿರುವ ಭಕ್ತಿ ಭಾವದಲ್ಲಿ ಮುಕ್ತಿ ದಾರಿಯಲ್ಲಿ ದೇವರು ನಗುತ್ತಿರುವ ಈ ದೇವರು ನಗುತ್ತಿರುವ ದೇವರು ಇರುವನೋ ಇಲ್ಲವೋ ಎಂಬುದು ದೇವರು ಇರುವನೋ ಇಲ್ಲವೋ ಎಂಬುದು ಯಾರನ್ನು ಕೇಳುವೆಯೋ ಅವರನ್ನು ಇವರನ್ನು ಕೇಳುವುದಾದರೆ ಮನಸ್ಸನ್ನು ನೀ ಕೇಳೋ ನಿನ್ನ ಮನಸ್ಸನ್ನು ನೀ ಕೇಳೋ ಆದಿಶಕ್ತಿ ಎಲ್ಲರ ಮಕ್ಕಳ ತಾಯಿ ಮಣ್ಣಿಂಬದೇವತಾಭ್ಯಂ ನಮಃ कर्पूर मंगल कृतदीप दर्शयामि धूपदीपानन्तरे आचमनीयं समर्पयामि ओम प्रकाव्यमुशनेव ब्रुवाण
ದೇವೋ ದೇವಾನಾಂ ಜನಿಮಾ ವಿಭಕ್ತಿ ಮಹಿವ್ರತ ಶುಚಿಬಂಧ ಪಾವಕಃ ಪದಾವರಾಹ ಅಭ್ಯೇತಿರೇ ಬನ್ನ. ಆದಿಶಕ್ತಿ ಎಲ್ಲರ ಮಕ್ಕಳ ತಾಯಿ, ಕಷ್ಟ ಕಾರ್ಪಣ್ಯ ಪರಿಪಾಲಕಿ, ನಂಬಿ ಬಂದಂತಹ ಭಕ್ತಾದಿಗಳನ್ನ ಸ್ಮರಿಸಿ ರಕ್ಷಿಸಿ ಕಾಪಾಡುವಂತಹ ಮಣ್ಣೆಮ್ಮ ದೇವತ ಮಾತರಾಯೇ ನಮಃ. ಕದಳಿ ಫಲರಸೇನ ಸ್ನಾಪಯಾಮಿ ಮೂಲ ಮಹಾಮಂತ್ರೇಣ ಶುದ್ಧೋದಕೇನ ಸ್ನಾಪಯಾಮಿ ಪ್ರತ ಅಶ್ವಿನಿ ಪವಮಾನಧೀಜವಃ ದಿವ್ಯಾ ಅಸ್ತ್ರಗ್ರನ್ವಯಸಾಧರೆ ಮಣೀಂ ಪ್ರಾಂತಾ ಋಷಯಃ ಸ್ಥಾವಿರೀರಸ್ತ್ರಕ್ಷತಯಿತ್ವಾಃ ರುಜಂತ್ರಭಿಷಾಣ ವೇದಸಃ. ಆದಿಶಕ್ತಿ ಎಲ್ಲರ ಮಕ್ಕಳ ತಾಯಿ, ಮಣ್ಣೆಮ್ಮ ದೇವತ ಮಾತರಾಯೇ ನಮಃ. ದ್ರಾಕ್ಷಾಫಲ ಖರ್ಜೂರ ಫಲರಸೇನ ಸ್ನಾಪಯಾಮಿ ಮೂಲ ಮಹಾಮಂತ್ರೇಣ ಶುದ್ಧೋದಕೇನ ಸ್ನಾಪಯಾಮಿ ಧ್ಯಾನ ಆವಾಹನಾದಿ ಷೋಡಶೋಪಚಾರ ಪೂಜಾಂ ಭವೇಯೋಃ. ಹರಃ ಓಂ ಜಗನ್ಮಾತೆ ಶಾಂಭವೀಂ ಸೌಭಾಗ್ಯದಾಯಿನಿ ಶಾಂತಸ್ವರೂಪಿಣಿ ಸರ್ವಸಾಕ್ಷಿಣೀಂ ಭಗವತಿ ಸುರವಲ್ಲಭೆ ಸರ್ವಮಂಗಳೇ ಕಲಿಕಲ್ಮಷನಾಶಿನಿ ದೇವಿ ಅಮೃತೇಶ್ವರೀಂ ಕಲಿಕಲ್ಮಷನಾಶಿನಿ ದೇವಿ ಅಮೃತೇಶ್ವರಿ ದೇವಿ ಭವಾನಿ ದುರ್ಗೆ ಅನ್ನಪೂರ್ಣೇಶ್ವರಿ ಸರ್ವಸಿದ್ಧಿದಾಯಿನಿ ಮಾತಾ ಮಹೇಶ್ವರೀಂ ಪರಬ್ರಹ್ಮರೂಪಿಣಿ ಸರ್ವಸಾಕ್ಷಿಣಿ ಭಗವತಿ ಸುರವಲ್ಲಭೆ ಸರ್ವಮಂಗಳೇ ಕಲಿಕಲ್ಮಷನಾಶಿನಿ ದೇವಿ ಆದಿಶಕ್ತಿ ಮಣ್ಣೆಮ್ಮ ದೇವಿ. ಆದಿಶಕ್ತಿ ಮಣ್ಣೆಮ್ಮ ದೇವತಾಭ್ಯಂ ನಮೋ ನಮಃ. ಯಥಾಶಕ್ತಿ ತಥಾ ಭಕ್ತಿ ಮನ ಭಕ್ತಿ ಪೂರ್ವಕೇನ ರುದ್ರಾಭಿಷೇಕ ಪೂಜಾ ಪೂರ್ವಕ ಕರ್ಪೂರ ಮಂಗಳ ಕೃತ ದೀಪಂ ದರ್ಶಯಾಮಿ ಧೂಪದೀಪಾನಂತರೇ ಆಚಮನೀಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಇತಿ ನಿರ್ಮಾಲ್ಯ ವಿಸರ್ಜನಂ. ಹರಃ ಓಂ ತ್ರಯಂಬಕಂ ಯಜಾಮಹೇ ಸುಗಂಧಿಂ ಪುಷ್ಟಿವರ್ಧನಂ ಉರ್ವಾರುಕಮಿವ ವಂದನಾ ಮೃತ್ಯೋರ್ಮುಕ್ಷೀಯಮಾಮೃತಾಹತೋಂ. ಆದಿಶಕ್ತಿ ಎಲ್ಲರ ಮಕ್ಕಳ ತಾಯಿ, ಮಣ್ಣೆಮ್ಮ ದೇವತಾಭ್ಯೋಂ ನಮಃ. ಊರ್ವಾರುಕ ಫಲರಸೇನ ಸ್ನಾಪಯಾಮಿ ಮೂಲ ಮಹಾಮಂತ್ರೇಣ ಶುದ್ಧೋದಕೇನ ಸ್ನಾಪಯಾಮಿ. ಓಂ ತ್ರಯಂಬಕಂ ಯಜಾಮಹೇ ಸುಗಂಧಿಂ ಪುಷ್ಟಿವರ್ಧನಂ ಉರ್ವಾರುಕಮಿವ ವಂದನಾ ಮೃತ್ಯೋರ್ಮುಕ್ಷೀಯಮಾಮೃತಾಹತೋ. ಆದಿಶಕ್ತಿ ಎಲ್ಲರ ಮಕ್ಕಳ ತಾಯಿ, ಮಣ್ಣೆಮ್ಮ ದೇವತಾಭ್ಯಂ ನಮಃ. ಊರ್ವಾರುಕ ಫಲರಸೇನ ಸ್ನಾಪಯಾಮಿ ಮೂಲ ಮಹಾಮಂತ್ರೇಣ ಶುದ್ಧೋದಕೇನ ಸ್ನಾಪಯಾಮಿ. ಓಂ ಪ್ರಜಾಪತೇರ್ವಯೇತಾನಿ ಪಕ್ಷ್ಮಾಣಿ ಯದಕ್ಷವಾಲ ಐಕ್ಷವೀತಿರಸ್ತೆ ಯದಕ್ಷವಾಲಃ ಪ್ರಸ್ತರೋ ಭವತ್ಯೇಕ್ಷವೀತಿರಸ್ತೆ. ಆದಿಶಕ್ತಿ ಎಲ್ಲರ ಮಕ್ಕಳ ತಾಯಿ, ಮಣ್ಣೆಮ್ಮ ದೇವತಾಭ್ಯಂ ನಮಃ. ಇಕ್ಷೋಕಾಂಡ ಫಲರಸೇನ ಸ್ನಾಪಯಾಮಿ ಮೂಲ ಮಹಾಮಂತ್ರೇಣ ಶುದ್ಧೋದಕೇನ ಸ್ನಾಪಯಾಮಿ. ಓಮಾಪೋ ವಾ ಇದಮಾಸಂ ಸಲಿಲಮೇವ ಸ ಪ್ರಜಾಪತಿರೇಕಃ ಪುಷ್ಕರ ಪರ್ಣೇ ಸಮಭವತೋ ತಸ್ಯಾಂತರ್ಮನಸಿ ಕಾಮಃ ಸಮವರ್ತತ ಇದಗಂ ಸುಜೇಯಂ ಮಿತೆ. ಆದಿಶಕ್ತಿ ಎಲ್ಲರ ಮಕ್ಕಳ ತಾಯಿ, ಕಷ್ಟ ಕಾರ್ಪಣ್ಯ ಪರಿಪಾಲಕಿ, ನಂಬಿ ಬಂದಂತಹ ಭಕ್ತಾದಿಗಳನ್ನ ಸ್ಮರಿಸಿ ರಕ್ಷಿಸಿ ಕಾಪಾಡುವಂತಹ ಮಣ್ಣೆಮ್ಮ ದೇವತಾಭ್ಯಂ ನಮಃ. ನಾರಿಕೇಳ ಫಲಾಭಿಷೇಕೇನ ಸ್ನಾಪಯಾಮಿ ಮೂಲ ಮಹಾಮಂತ್ರೇಣ ಶುದ್ಧೋದಕೇನ ಸ್ನಾಪಯಾಮಿ. ಓಂ ಪವಿತ್ರಂ ತೇ ವಿತತಂ ಬ್ರಹ್ಮಣಸ್ಪದೇ ಪ್ರಭುರ್ಗಾತ್ರಾಣಿ ಭರ್ಯೇಷು ವಿಶ್ವತಃ ಅತಪ್ತಾತನೋರ್ಣಂ ತದಾಮೋ ಅಶ್ನುತೆ ಶ್ರುತಾ ಸಹಿತ್ವ ಅಂತಃ ಸಮಾಶತ. ಆದಿಶಕ್ತಿ ಎಲ್ಲರ ಮಕ್ಕಳ ತಾಯಿ, ಮಣ್ಣೆಮ್ಮ ದೇವತಾಭ್ಯಂ ನಮಃ. ಆಮ್ಲೋದಕ ಫಲರಸೇನ ಸ್ನಾಪಯಾಮಿ ಮೂಲ ಮಹಾಮಂತ್ರೇಣ
शुद्धोदकेन स्नापयामि ओम अन्नं ब्रह्मेति विजनातम् अन्नादेव कल्विमानि भूतानि जायन्ते अन्नेन जातानि जीवन्ति अन्नं नित्यं विसंविशन्ति ते आदिशक्तिमण्डिं देवताभ्यं नमः परमानेन स्नापयामि मूलमहामन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि ध्यान आवाहनादि षोडशोपचार पूजां भवेयोः अरह ओम शुद्धोदकस्नानं समर्पयामि ध्यायामि ध्यानं समर्पयामि ओम त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्क्षीयममृतातो विभूतिं धारयामि दिव्यपरिमलगन्धं धारयामि अलङ्करणार्थे क्षतां समर्पयामि नानाविधात्मका परिमलपत्रपुष्पाणिं समर्पयामि अरह ओम आदिशक्ति मण्डिं देवताभ्यो नमः भोग भाग्यता बलयೊಳಗೆ ಬಳಲಿ ಬಾಡದೆ ಇಳೆಯೊಳಗೆ ಭೋಗ ಭಾಗ್ಯದ ಬಲೆಯೊಳಗೆ ಬಳಲಿ ಬಾಡದೆ ಇಳೆಯೊಳಗೆ ಕಾಯಕ ಮಾಡುತ್ತ ಎಂದೆಂದೋ ಆತ್ಮಾನಂದವ ಸವೆಯುತ್ತಿರೋ ಶಿವ ಶಿವ ಎಂದರೆ ಭಯವಿಲ್ಲ ಶಿವನಾಮಕ್ಕೆ ಸಾಟಿ ಬೇರಿಲ್ಲ ಶಿವನಾಮಕ್ಕೆ ಸಾಟಿ ಬೇರಿಲ್ಲ ಜನುಮ ಜನುಮಗಳ ಕಾಟವವಿಲ್ಲ ಶಿವ ಶಿವ ಎಂದರೆ ಭಯವಿಲ್ಲ ಶಿವನಾಮಕ್ಕೆ ಸಾಟಿ ಬೇರಿಲ್ಲ ಶಿವನಾಮಕ್ಕೆ ಸಾಟಿ ಬೇರಿಲ್ಲ ಹರನಾಮಕ್ಕೆ ಸಾಟಿ ಬೇರಿಲ್ಲ आदिशक्ति मण्डिं देवताभ्यं नमः कर्पूरमङ्गल कृतदीं दर्शयामि धूपदीपानन्तराचमनीयं समर्पयामि अरह ओम अग्निरिति भस्म वायुरिति भस्म जलमिति भस्म स्थलमिति भस्म व्योमेति भस्म भस्मेति भस्म सर्वगुं हवा भस्ममन इत्येतानि चक्षोगुंषि भस्मानि आदिशक्ति एल्लर मक्कळ ताಯಿ मण्डिं देवताभ्यो नमः भस्माभिषेकेन स्नापयामि मूलमहामन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि ओम गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करेशिनीं ईश्वरीगं सर्वभूतानां वामिहापह्वयेष्टियम् आदिशक्ति मण्डिं देवताभ्यो नमः गन्धोदका चन्दोदकाभिषेकेन स्नापयामि मूलमहामन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि ओम हरिद्रारञ्जिते देवी सौभाग्यशुकदायिनीं भक्तिं पूजयिष्यामि वरदा भव शोभनीं हरिद्राभिषेकेन स्नापयामि ओम कुङ्कुमं कान्तितं दिव्यं कामिनी कामसम्भरं कुङ्कुमानार्चिते देवी गृहाण परमेश्वरी ओम लक्ष्मी क्षीरसमुद्रराजतनयं श्रीरङ्गधामेश्वरीं दासीभूत समस्तदेववनितां लोकैकदीपाङ्कुरा श्रीमन्मन्दकटाक्षलब्धविभव ब्रह्मेन्द्र गङ्गाधरा त्रां त्रैलोक्यकुटुञ्जिनीं सरसिजं वन्दे मुकुन्दप्रियं सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी सरस्वतीं श्रीलक्ष्मी वरलक्ष्मीस्ता प्रसन्न भव सर्वदा आदिशक्ति मण्डिं देवताभ्यो नमः हरिद्रा कुङ्कुमाभिषेकेन स्नापयामि मूलमहामन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि ध्यान आवाहनादि षोडशोपचार पूजां भवेयोः ಬೆಳಗೋತಿದೆ ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಗೋತಿದೆ ಜ್ಯೋತಿ
ಬೆಳಗುತ್ತಿದೆ ಜ್ಯೋತಿ ನೋಡಮ್ಮ ತಳ ತಾಳ ತಳಿಸುವ ತಳವಾರ ಎಸೆಯುವ ತಳ ತಾಳ ತಳಿಸುವ ತಳವಾರ ಎಸೆಯುವ ಕಳೆಯುಳ್ಳ ಜ್ಯೋತಿಯ ನೋಡಮ್ಮ ಬೆಳಗುತ್ತಿದೆ ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಗುತ್ತಿದೆ ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಗುತ್ತಿದೆ ಜ್ಯೋತಿ ನೋಡಮ್ಮ ಸೋಮಂತ ಸುರಪುರ ಸೋಮ ಸೂರ್ಯಾದೀಪ ಹೇಮ ಮಂಟಪದೋಳು ನೋಡಮ್ಮ ಎಣ್ಣೆ ಬತ್ತಿಯ ಅಂಗೋ ಮುನ್ನಾತನವಿಲ್ಲದೆ ಕಣ್ಣು ಕಪ್ಪಿನ ಜಾಣೆ ನೋಡಮ್ಮ ಬೆಳಗುತ್ತಿದೆ ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಗುತ್ತಿದೆ ಜ್ಯೋತಿ ಬೆಳಗುತ್ತಿದೆ ಜ್ಯೋತಿ ನೋಡಮ್ಮ ಆದಿಶಕ್ತಿ ಎಲ್ಲರ ಮಕ್ಕಳ ತಾಯಿ ಕಷ್ಟ ಕಾರ್ಪಣ್ಯ ಪರಿಪಾಲಕಿ ನಂಬಿ ಬಂದಂತಹ ಭಕ್ತಾದಿಗಳನ್ನ ಸ್ಮರಿಸಿ ರಕ್ಷಿಸಿ ಕಾಪಾಡುವಂತಹ ಆದಿಶಕ್ತಿ ಮಣ್ಣೆಮ್ಮ ದೇವತಾಭ್ಯಂ ನಮಃ ಯಥಾಶಕ್ತಿ ತಥಾ ಭಕ್ತಿ ಮನಭಕ್ತಿ ಪೂರ್ವಕೇನ ಕರ್ಪೂರ ಮಂಗಳ ಘೃತದೀಪಂ ದರ್ಶಯಾಮಿ ಧೂಪದೀಪಾನಂತರೆ ಆಚಮನೀಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಶಿರಸಾಷ್ಟಾಂಗ ನಮಸ್ಕಾರಂ ಕರೋಮಿ ಇತಿ ನಿರ್ಮಾಲ್ಯ ವಿಸರ್ಜನಂ ಅರಹವಾಂ ಅಸ್ಯ ಶ್ರೀರುದ್ರಸ್ಯ ಪ್ರಶ್ನಸ್ಯಾನುಷ್ಟಪ್ಛಂದಃ ಅಘೋರ ಋಷಿಃ ಸಂಕರ್ಷಣ ಮೂರ್ತಿ ಸ್ವರೂಪ ಯೋಸಾವಾದಿತ್ಯಃ ಪರಮಪುರುಷಸ್ಯ ಈಶ ರುದ್ರೋ ದೇವತಾಂ ಅಗ್ನಿಕ್ರತುಚರಮಾಯಾಮಿಷ್ಟಿಕಾಯಾಗಂ ಶತರುದ್ರೇಯೇ ಜಪಾಭಿಷೇಕೆ ಚರ್ವಿನಿಯೋಗಃ सकलस्य रुद्राध्यायस्य श्रीरुद्रो देवताम् एका गायत्री छन्दः तिस्रोऽनुष्टुभस्तिस्रः पङ्क्ते सप्तानुष्टभो द्वे जगत्यो आदिशक्ति मण्यम्म देवता प्रत्यर्थे अमावास्या पूजा प्रयुक्तेन रुद्राभिषेके चर्विनियोगः ओम अग्निहोत्रात्मने अंगुष्ठाभ्यां नमः दर्शपूर्णमासात्मने तर्जनीभ्यां नमः चातुर्मास्यात्मने मध्यमाभ्यां नमः निरोढपशुबन्धात्मने अनामिकाभ्यां नमः ज्योतिष्ठोमात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः सर्वकृत्वात्मने करतलकरपृष्ठाभ्यां नमः अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः दर्शपूर्णमासात्मने शिरसि स्वाहा चातुर्मास्यात्मने शिखायै वषटों विरोढवशबन्धात्मने कवचायहं ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय षटो सर्वकृत्वात्मने अस्त्राय पटः एवं हृदयादिन्यासः ओं भूर्भुवः स्वरोमिति दिग्बन्धः ध्यानम् ओम आपातालनभस्तलान्तभुवन ब्रह्माण्डमाविस्फुर ज्योतिस्फोटिकलिङ्गमौलिविलस पूर्णेन्दुवान्तामृतैः अस्तकाप्लुतमेकवारमनिशं रुद्रानुवाकाञ्जपम् ध्याये दीप्सितसिद्धये ध्रुवपदं विप्राविशिं चिच्चिवम् ब्रह्माण्ड व्याप्त देहा वसित हिमरुचा वासमाना भुजङ्गैः कण्ठे कालकपर्दकलिता शशिकलाश्चण्डकोदण्ड हस्ताः त्रिक्षा रुद्राक्षभूषा सुदलित विभवा शाम्भवा मूर्तिवेदाः रुद्रा श्रीरुद्र सोक्त प्रकटित विभवानः प्रयच्छन्तु सौख्यम् शुद्ध स्फटिक सङ्काशम् शुद्ध विद्यप्रदायकम् शुद्धम् पूर्णचिदानन्दम् सदाशिवमहम् भजे अरहवान् चञ्च मे मयश्च मे प्रियं च मे नो कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे दत्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च ओम शांति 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 ಆದಿಶಕ್ತಿ ಎಲ್ಲರ ಮಕ್ಕಳ ತಾಯಿ ಕಷ್ಟ ಕಾರ್ಪಣ್ಯ ಪರಿಪಾಲಕಿ ಬಂದಂತಹ ಭಕ್ತಾದಿಗಳನ್ನ ಸ್ಮರಿಸಿ ರಕ್ಷಿಸಿ ಕಾಪಾಡುವಂತಹ
मण्यम्म देवताभ्यं नमः। ओम नमो भगवती ताये ನಿಮ್ಮ ಚರಣವನಂಬಿಹ ಬಕುತರ ಕಾಯೇ ಮೃಡಾನ ಮೋಹನನ ರಾಣಿಯೇ ಮೃಡಾಣಿಯೇ ಜಡೆಯ ಶಂಕರನ ರಾಣಿಯೇ ಜಡೆಯ ಬಂಗಾರ ಕೊಟ್ಟು ನಡುವಿಗೂಡ್ಯಾಣ ಕೊಟ್ಟು ಕಡಣ ಕಂಕಣ ಕೊಟ್ಟು ಕಾಪಾಡುತ್ತಾಯೇ ಓಂ ನಮೋ ಭಗವತಿ ತಾಯೇ ನಿಮ್ಮ ಚರಣವನಂಬಿಹ ಬಕುತರ ಕಾಯೇ ಮೃಡಾನ ಮೋಹನನ ರಾಣಿಯೇ ಮೃಡಾಣಿಯೇ ಜಡೆಯ ಶಂಕರನ ರಾಣಿಯೇ आदिशक्ति मण्यम्म देवताभ्यो नमः। यथाशक्ति तथा भक्ति मनभक्ति पूर्वकेन रुद्राभिषेक मूल महामन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि कर्पूर मंगल कृत दीपं दर्शयामि धूपदीपानन्तरे आचमनीयं समर्पयामि शिरसाष्टांग नमस्कारं करोमि इति निर्माल्य विसर्जनम्। अरह ओम नमो भगवते रुद्राय नमस्ते रुद्रमन्यबाहुतोत ईशवे नमः। नमस्ते अस्तुदन्वरे बाहुभ्यामुत ते नमः। यात ईशु शिवतमा शिवं बभूव ते धनुः शिवा शरव्या यातवतया नो रुद्रं मृडयाम् याते रुद्र शिवा तनोरघोरा पापकाशिनीम् तजानस्तनवाशन्तमया गिरिशं ताभिचाकशीः यामिषं गिरिशं त अस्तेः विमर्शस्तवेम् शिवां गिरित्रतां कुरु माहिगंसिः पुरुषं जगताम् शिवेन वचसा त्वा गिरिशास्तवदामसीम् यथा नः सर्वमिज्जगत यक्ष्मगं समना असतो अद्य वोचदधिवक्ता प्रथमो दैव्याभिषेकाम् अहीगं च सर्वाहं वयं सर्वा अस्तयातु दान्यः असौ यस्तारो अरुणवतमभ्रस्तमङ्गलः हे चेमागं रुद्रा अभितो दिक्षो चिता सहस्रशो वैशाखम् एडहि इमहेम् असौ यावसर्पदी नीलग्रीवो विलोहिताः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदार्यः उतैनं विश्वभूतानि सुदृष्टा मृडयातिनः नमो अस्तनीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अतो ये अस्य सत्त्वारोऽहं तेभ्यो करं नमः प्रमुञ्चादन्वरस्वामुभयोरात्मयोर्ज्याम् यास्तते अस्त इषवः पराता भगवो वपाम् अवदत्येतुनस्वगं सहस्राक्षाशुते शुतेम् ऋषीशल्यानामुका शिवोरस्वमना भवाम् विद्यम् दनकपर्दिनो विशल्यो बाणवागम् बुधा आनेशन्नस्येषव आवरस्यानिशं गतिः याते एतिर्मे दुष्टम अस्ते बभूवते धनुहम् तयास्मान् विश्वदस्वामयक्ष्मया परिभुजाम् नमस्ते अस्वायुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वनेम् परिते धन्वनो एतिरस्मान् वृणक्त विश्वतः अतो या इषुधिस्तवारे अस्मन्निदेहितं शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्धकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। हरः ओम् अग्ना विष्णु सजोषसे मा वर्धन्तु वाङ्गिनः त्वं नैर्वाजे विरागतम् वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसिद्धिश्च मे धीतिश्च मे कृतश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे शावश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे पानः च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तं च महादेदं च मे वाक् च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रं च मे दक्षुश्च मे बलं च मे बोधश्च मे सहश्च मे आयुश्च मे जरा च मे आत्मा च मे पुनश्च मे शर्म च मे वर्म च मे अङ्गानि च मे स्थानि च मे परोगंशु च मे शरीराणि च मे प्रथमोऽनुवाकः षोडशोपचार पूजां भवेयुः। पूजा ಮಾಡಿ अरह ओम शुद्धोदकस्नानं समर्पयामि ज्ञानावाहनादि षोडशोपचार पूजां भवेयुः।
ಧೂಪವ ಬೀಸುವೆನೋ ಲಿಂಗಯ್ಯಗೆ ಜ್ಯೋತಿಯ ಬೆಳಗುವೆನೋ ಧೂಪವ ಬೀಸುವೆ ಪಾಪ ಸಂಹರರಿಗೆ ಕಾಪಾಲಿ ಅರನಾದ ಶ್ರೀ ಪರಂಜ್ಯೋತಿಗೆ ಧೂಪವ ಬೀಸುವೆನೋ ಆದಿಶಕ್ತಿ ಅಮ್ಮನವರಿಗೆ ಜ್ಯೋತಿಯ ಬೆಳಗುವೆನೋ ಕಾಡಿನೊಳಗೆ ನೆಲೆಸಿ ನೀ ಮೂಡಾದ ಬಕೂತಿಗಲಿದೆ ಬೆಟ್ಟದ ಬಕೂತಿಗೆ ಒಲಿದು ಅಕ್ಷಯವಿಟ್ಟೋ ರೂಢಿಯೊಳಗಿನಲ್ಲಿ ದಾಡೋ ಲಿಂಗಯ್ಯಗೆ ಜ್ಯೋತಿಯ ಬೆಳಗುವೇನೋ ಅಮ್ಮನವರಿಗೆ ಜ್ಯೋತಿಯ ಬೆಳಗುವೇನೋ ಗೊಲ್ಲಾಳಿ ನೀ ಗೋಲಿದೋ ಆವಿನ ಹಾಲ ಕಲ್ಲಪ್ಪಯ್ಯ ನೀ ಗೋಲಿದೆ ಗೊಲ್ಲಾಳ ಬಲ್ಲಾಳ ಸಿರಿಯಾಳ ಮೊದಲಾದ ಇಲ್ಲೇ ಎನ್ನಯ್ಯ ಕರ ಸ್ಥಳದ ಲಿಂಗಯ್ಯಗೆ ಧೂಪವ ಬೀಸುವೇನೋ ಅಮ್ಮನವರಿಗೆ ಜ್ಯೋತಿಯ ಬೆಳಗುವೇನೋ ಆದಿಶಕ್ತಿ ಮಣ್ಣೆಮ್ಮ ದೇವತಾಭ್ಯಂ ನಮಃ ಕರ್ಪೂರ ಮಂಗಳಾಕೃತೀಂ ದರ್ಶಯಾಮಿ ಧೂಪದೀಪಾನಂತರೆ ಆಚಮನೀಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಶಿರಸಾಷ್ಟಾಂಗ ನಮಸ್ಕಾರಂ ಕರೋಮಿ ಇತಿ ನಿರ್ಮಾಲ್ಯ ವಿಸರ್ಜನಂ ಅರ್ಹ ಓಂ ನಮೋ ಭಗವತೆ ರುದ್ರಾಯ नमो हिरण्यबाहवे सेनाम्ये दिशांसपतये नमो नमः वृक्षेभ्यो ऋकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सत्कुञ्जराय द्विषीमते पतीनां पतये नमो नमः बप्लुषाय विव्याधनेनानां पतये नमो नमः हरिकेशाय वपेदने पुष्टानां पतये नमो नमः भवस्येते जगतां पतये नमो नमः रुद्राय तदाविने क्षेत्राणां पतये नमो नमः मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमः भौन्तये वारिवस्कुदायो श्रीणां पतये नमो नमः वत्सैघोषाय क्रन्दयते पदीनां पतये नमो नमः कृष्णवेताय दावते सत्त्वानां पतये नमो नमः हरः वां ज्येष्ठं च महाधिपत्यं च मे मन्यश्च मे भामश्च बिम्बश्च मे जयमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रतिमा च मे वर्ष्मा च मे राघुया च मे रुद्रं च मे रुद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगश्चां मेदनं च मे वशश्च मे त्रिशिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिष्यमाणं च मे सुक्तं च मे सुकृतं च मे वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यच्च मे सुखं च मे समतं च मरुद्धं च मरुद्धिश्च मे कृप्तं च मे कृप्तिश्च मे मतिश्च मे समतिश्च मे द्वितीयो नवागः तृतीयो नवागेन षोडशोपचारभूतां भवेयुः हरः ओं नमो भगवते रुद्राय ओं नमः सहमानाय निव्याधिनः व्याधिनीनां पतये नमो नमः लघुबाय निशंगिणेः सेनानां पतये नमो नमः निशंगिणा विशुद्धिमते तस्कराणां पतये नमो नमः वंशदे परिवंशदे सायोनां पतये नमो नमः नीचेरवे परिचरायुरण्यानां पतये नमो नमः श्रुकाविभ्यो जिगागं सद्भ्यो उष्णदां पतये नमो नमः सिमद्भ्यो रक्तं जरद्भ्यः प्रकृन्तानां पतये नमो नमः उष्णेशिने गिरिचरायाकुलञ्चानां पतये नमो नमः इषुमद्भ्यो तन्वा विभ्यस्तवो नमो नमः आतन्वानिभ्यः प्रतिददानिभ्यस्तवो नमो नमः आयच्छद्भ्यो वस्तुभ्यस्तवो नमो नमः अस्यद्भ्यो विद्याभ्यस्तवो नमो नमः आसेनेभ्यशयानेभ्यस्तवो नमो नमः सभद्भ्यो जाग्रद्भ्यस्तवो नमो नमः तिष्ठद्भ्यो दावद्भ्यस्तवो नमो नमः सभाभ्यस्तभापतिभ्यस्तवो नमो नमः अश्वेभ्यो अश्वपतिभ्यस्तवो नमः हरः ओं शञ्च मे वयश्च मे प्रियं च मे नकामश्च मे कामश्च मे सोमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे दत्ता च मे क्षेमश्च मे सुविश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सोश्च मे प्रसोश्च मे तीरं च मे लयश्च मे मृतं च मे क्ष्मं च मे नामायश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वं च मे अमित्रं च मे अभयं च मे सुखं च मे शयनं च मे सोषा च मे सुदिनं च मे तृतीयो नवागः तृतीयो नवागेन षोडशोपचारपूजां भवेयुः हरः ओं नमो भगवते रुद्राय नमो व्याधिनीभ्यो विविद्यन्तिभ्यस्तवो नमो नमः उग्रणाभ्यस्त्रगम्मतिभ्यस्तवो नमो नमः वृत्तेभ्यो वृषभदिभ्यस्तवो नमो नमः प्रातेभ्यो रातपदिभ्यस्तवो नमो नमः गणेभ्यो गणपतिभ्यस्तवो नमो नमः विरोपेभ्यो विश्वरूपेभ्यस्तवो नमो नमः महद्भ्यः चुल्लकेभ्यस्तवो नमो नमः रथेभ्यो रथेभ्यस्तवो नमो नमः रथेभ्यो रथपतिभ्यस्तवो नमो नमः सेनानिभ्यस्तवो नमो नमः क्षत्रभ्यस्सङ्ग्रहेत्रभ्यस्तवो नमो नमः सक्षेभ्यो रथकारेभ्यस्तवो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यस्तवो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यः विषादेभ्यस्तवो नमो नमः शुक्रद्वादुर्वादुभ्यस्तवो नमो नमः मृगेभ्यश्वनेभ्यस्तवो नमो नमः श्रेभ्यो श्वतिभ्यस्तवो नमः हरः ओं
ऊर्च मे सौन्द्रता च मे वयश्च मे रसश्च मे मुतश्च मे शक्तिश्च मे सपेतिश्च मे कृषिश्च मे रुष्टिश्च मे जैत्रञ्च मौदिन्द्यं मे रयिश्च मे रायश्च मे पुष्टञ्च मे पुष्टिश्च मे विभोचा मे प्रभुच मे बहुच मे भूयश्च मे पूर्णञ्च मे पूर्णतरञ्च मे कृष्टिश्च मे गोयावश्च मे अन्नञ्च मे अक्षुश्च मे प्रियायश्च मे यावाश्च मे माशाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे गल्वाश्च मे गोधुमाश्च मे मसुराश्च मे प्रियङ्गवश्च मे नवश्च मे शमकाश्च मे निवाराश्च मे इति चतुर्थानुवाकः चतुर्थानुवाकेन षोडशोपचारपूजां समर्पयामि। हरः ओं नमो भगवते रुद्राय नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः कपर्दिनी च युक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतदन्वने च नमो गिरिशाय च शिबिरिष्ठाय च नमो मेदुष्टवाय च सुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षीयसे च नमो रुद्राय च संरुद्वने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमो आशवे चाजिराय च नमः शीघ्रियाय च शिव्याय च नमो वोर्म्याय च वस्वम्याय च नमः स्रोतस्याय च दीप्याय च अरहवम् आश्मा च मे मृत्तिका च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे सिकताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यञ्च मे यश्च मे सीसञ्च मे त्रपश्च मे शामञ्च मे लोहञ्च मे अग्निश्च मे आपश्च मे वीरुदश्च मोषधयश्च मे कृष्टभज्यञ्च मे ग्राम्याश्च मे पशव अरण्याश्च यज्ञेन कल्पन्ता वित्तञ्च मे वित्तिश्च मे भूतञ्च मे भूतिश्च मे वसुच मे वसुतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे अर्थश्च मे एवश्च मैदिश्च मे गतिश्च मे पञ्चमोऽनुवागः पञ्चमोऽनुवागेन षोडशोपचारपूजां भवेयुः। कर्पूरारुति बलगिरे कारुण्य मृडहर देवगे नीलकण्ठनिगमगोचरा आदिशक्ति देवी आदिशक्ति मण्डलं देवताभ्यो नमः। कर्पूरमङ्गलगुरुपदीं दर्शयामि धूपदीपानन्तराजं समर्पयामि शिरसाष्टाङ्ग नमस्कारं करोमि धर्मालिविसर्जनम्। हरः ओं नमो भगवते रुद्राय हरः ओं नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमः मध्यमाय च प्रकल्पाय च नमो जगम्याय च बुद्ध्याय च नमः सौभ्याय च प्रतिशर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमो बुर्वर्याय च कल्याय च नमः श्लोक्याय च वसन्याय च नमो वन्याय च कक्षाय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमो आशुषेणाय च शुरताय च नमः शूराय च अपविन्दते च नमो वर्मिणे च वरोधिने च नमो बिल्मिने च कवचने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च अरहवम् ओम अग्निस्तम इंद्रस्तम सोमस्तम इंद्रस्तम सविताचम इंद्रस्तम सरस्वतीचम इंद्रस्तम पूषाचम इंद्रस्तम बृहस्पतिस्तम इंद्रस्तम मित्रस्तम इंद्रस्तम वरुणस्तम इंद्रस्तम दुष्टाच आ इंद्रस्तम दाताचम इंद्रस्तम विष्णुस्तम इंद्रस्तम अश्विनोचम इंद्रस्तम मरुतस्तम इंद्रस्तम विश्वेचम देवा इंद्रस्तम पृथिवीचम इंद्रस्तम अंतरिक्षंचम इंद्रस्तम ज्योतिषम इंद्रस्तम वायु इंद्रस्तम दिशस्तम इंद्रस्तम मूर्धाचम इंद्रस्तम प्रजापतिस्तम इंद्रस्तम सिद्धमोऽनुवागः सिद्धमोऽनुवागेन षोडशोपचारपूजां भवेयुः। हरः ओं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके देवी गौरि नारायणि नमोऽस्तुते आदिशक्तिमण्डलं देवताभ्यो नमः। कर्पूरमङ्गला धूपदीं वर्धयामि धूपदीपानन्तर्यागं कर्पयामि शिरसाष्टाङ्ग नमस्कारं करोमि। हरः ओं नमो दुन्दभ्याय च हरण्याय च नमो दुष्णवे च प्रमृषाय च नमो धूताय च रहिताय च नमो निशङ्गिणे च श्रुतिमते च नमः स्निष्णे च वयं चायुधने च नमः स्वायुधाय च सुधर्मणे च नमः स्मृत्याय च पत्याय च नमः काट्याय च सूद्याय च सरस्याय च नमो नाद्याय च वैशन्ताय च नमः कोप्याय च वट्याय च नमो वर्ष्याय च मेघ्याय च नमो विद्युत्याय च ईद्रियाय च नमो वात्याय च रेश्म्याय च नमो वात्याय च रेश्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तोपाय च। हरः ओं
अगुंशश्च मे रश्मिश्च मे वेदा अव्यश्च मे अधिपतिश्च म उपागुंशश्च मे अन्तर्यामश्च मे इन्द्रावायवश्च मे मैत्रावरणश्च मे अश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्लश्च मे मन्त्री च मग्रयणश्च मे वैश्वादेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च मरुतुग्राहाश्च मे एति ग्राह्याश्च म इन्द्राग्नश्च मे वैश्वादेवश्च मे वरद्वतीयाश्च मे माहेन्द्रश्च मे आदित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पोष्णश्च मे पात्नीवतश्च मे आर्योजनश्च मे इति सप्तमोऽनुवागः सप्तमोऽनुवागेन षोडशोपचार पूजां भवेयुः। हरः ॐ नमो भगवते रुद्राय नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शृङ्गाय च पशुपतये च नमो उग्राय च भीमाय च नमो अग्रे वदाय च दोरे वदाय च नमो अन्ध्रे च अनीयसे च नमः वृक्षेभ्यो अरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मया भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमस्तेत्याय च कोल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमो आतर्याय च आलाद्याय च नमः शुष्प्याय च पेन्याय च नमः सिकत्याय च प्रहव्याय च हरः ॐ इद्मश्च मे बर्हिश्च मे वेदिश्च मे दिष्णियाश्च मे सुतश्च मे चमसाश्च मे ग्रावाणश्च मे स्वरवश्च उपरावाश्च मे अदीशवणे च मे द्रोणकलशश्च मे वायुव्यानि च मे पोतभ्रश्च माधवनीयश्च मा अग्नि इन्द्रं च मे अवर्धानं च मे गृहाश्च मे सुतश्च मे पुरुडाशाश्च मे पचताश्च मे रथश्च मे स्वकाकारश्च मे इति अष्टमोऽनुवागः अष्टमोऽनुवागेन षोडशोपचार पूजा भवेयुः। हरः ॐ नमो भगवते रुद्राय हरः ॐ नमो हिरण्याय च प्रपत्याय च नमः किगुंशिलाय च क्षयणाय च नमः कपर्दिने च कुलस्थये च नमो गोष्ट्याय च गृह्याय च नमः कल्प्याय च गेह्याय च नमः काट्याय च गवहरेष्टाय च नमः हृदयाय च निवेष्ट्याय च नमः पागं सौव्याय च रजस्याय च नमः शुष्क्याय च हरित्याय च नमो लोप्याय चोलप्याय च नमो भूर्म्याय च सौम्याय च नमः पर्ण्याय च पर्णशद्याय च नमः अपगुरमाणाय च विघ्नते च नमः कितते च प्रकितते च नमो वक्रिकेभ्यः देवानागमृतेभ्यो नमो चिन्मत्येभ्यो नमः आमिवत्येभ्यः देवानागमृतयेभ्यः हरः ॐ ओम अग्निश्च मे कर्मश्च मे अर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे श्वमेधश्च मे पृथिवी च मे अदितिश्च मे दिदिश्च मे द्यौश्च मे षट्परेरङ्गलयोदिशश्च मे यज्ञेन कल्पन्ता वृक्ष मे साम च मे सोमश्च मे यजुश्च मे दीक्षा च मे तपश्च मे यजुश्च मे दीक्षा च मे तपश्च मरुतश्च मे व्रतं च मे आहारात्योरुष्ट्यो बृहदन्तरं च मे यज्ञेन कल्पेता इति नवमोऽनुवागः नवमोऽनुवागेन षोडशोपचार पूजा भवेयुः। हरः ॐ हिरण्यपात्रं मदोः पूर्णमुदादीर्णव्योधानेति एकदा ब्रह्मणभारतीम् एकदैर्माणाय तेजोददाति अभिषिक्तमण्डं देवताति नमो नमः कर्पूरमङ्गलाकृतिं दर्शयामि धूपदीपानं दर्शयामि समर्पयामि शिरसाष्टाङ्गनमस्कारं करोमि। हरः ॐ नमो भगवते रुद्राय द्रापे अन्धसस्पदे दरिद्रं निर्लोहितः येषां पुरुषाणमेषां पशूनामावेर्मारोमो येषां किञ्चनाममत या ते रुद्रशिवा तनुशिवा विश्वाह वेषजिं शिवा रुद्रस्य वेषजे दयानं मृडजीवसे एमागं रुद्राय तपसे कपर्दिने शेद्वीराय प्रभरामहे मतिमितानश्यमसद्युपदे चतुष्पदें विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन् धनातनं मृडानो रुद्रतनोऽभयस्पति शेद्वीराय नमसा विधेमदे यच्चं च योश्चमदनाय जेपिता तदश्यामा तव रुद्रप्रणीतों मानो महान्तमतमानो अर्भकं मानभुक्षन्तमतमानभुक्षितं मानवधिपितरं मोदमातरं प्रियामानस्तनवः रुद्रारीरिषः मानस्तोगीतनयी मानः युषी मानो घोषमानो श्रीशुरीरिषः वीरन्मानो रुद्रभामितो वदिर्हा विश्वन्तो नमसा विधेमते ओमाराते गोग्नाभूता पौरुषग्नेः क्षेद्वीराय सम्नमस्मेते अस्त रक्षाचन अधिच देवा बृह्यात च नश्मरमयच्चादिबर्हा स्तोहीषुतं गर्तसदं युवानं मृगन्ना भीमामुपहत्नमग्रं रुडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यं ते अस्मन्निवपन्तु सेनाः परिणे रुद्रस्य हेतर्वणक्तो परिद्वेषस्याधुरमतिरकायोः अवस्तिरामगवस्वनश्वामेध्वस्तोकायातनयायं मृडयां मेरुष्टमा शिवतमा शिवो नस्तमना भव परमे वृक्षः युधमृताय कृत्तिं वसनः चरविनागं विभ्रतागहिं विकिरितविलोहित नमस्ते स्तव गवः यास्ते सहस्रगम् एतयोन्यमस्मन्
सहस्राण्यव बन्धुदाः सहस्राणि सहस्रदा बाहवोस्तव एतयः तासामीशानो भगवः पराचीना मुखाकृते अरहवान् गर्भास्तमे वस्सास्तमे द्रविस्तमे द्रवीचमे दित्यावाचमे दित्योहीचमे पंचाविस्तमे पंचावीचमे त्रिवत्सस्तमे त्रिवत्साचमे तुर्यावाचमे तुर्योहीचमे षष्ठावाचमे षष्ठौ ईचमा उक्षाचमे वशाचम ऋषभश्च मे वेहस्तमे मे नुड्वांचमे धेनुस्तमायुर्यज्ञेन कल्पताम् प्राणो यज्ञेन कल्पता व्यानो यज्ञेन कल्पता चक्षुर्यज्ञेन कल्पता श्रोत्रम् यज्ञेन कल्पता मनो यज्ञेन कल्पता यज्ञेन कल्पता यज्ञेन कल्पता यज्ञो यज्ञेन कल्पेता दशमोऽनुभागः दशमोऽनुभागेन षोडशोपचारपूजां भवेयुः कर्पूरमङ्गल विभूतिं दर्शयामि धूपदीपानन्तरे आचमनीयं समर्पयामि शिरसाष्टाङ्गनमस्कारं करोमि इति निर्माल्य विसर्जनम् हरः ॐ नमो भगवते रुद्राय सहस्राणि सहस्रशो ये रुद्रादिपुंयाः तेषां सहस्रयोजनेव धन्वानि तन्वसे अस्मिन् महत्यर्णवेः अन्तरिक्षे भवादे नीलग्रीवाशितिघण्टाः शर्वादक्षमाचराः नीलग्रीवाशितिघण्टा दिवगं रुद्रा उपश्रिताः ये वृक्षेषु सस्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विशिखासकपर्दिनः ये अन्येषु विविद्यन्ति पात्रेषु भवतो जनाः ये पदामतरक्षय ऐलभृता योगितः ये तीर्थानि प्रचलन्ति स्रुकावन्तो ऋषङ्गिणः या एतावन्तस्तवो यागं सश्च दिशो रुद्राविदस्तरम् तेषां सहस्रयोजने वा धन्वानि तन्मसे नमा रुद्रेभ्यो ये पृथिव्या आमि अन्तरिक्षे दिवि येषामन्नं वात वर्षामशवस्तेभ्यो दश प्राचर दशा दक्षिणा दशा प्रदिशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते न मृडयन्तु तेयं विष्णायस्तरा वेष्टितं वोजं वेदधामे त्र्यम्बकं विदामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं वा उर्वारुकमिव वन्दना मृत्यों क्षीममृताः यो रुद्राग्नय्याप्सुयावोषधीशो यो रुद्राविवेशा तस्मै रुद्राय नमो अस्तम् अयं मे अस्तु भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे शिवा विमर्शनः एते सहस्रमयतं वाशं मृत्युर्मर्त्याय हन्तवे तानिग्नस्या सर्वानम यजामहे ॐ मृत्युवे स्वाहा ॐ मृत्युवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय शम्भवे मृत्युर्मे बाहे सदाशिव रुद्राभिषेको अस्तो अमृताभिषेको अस्तो एकवार रुद्राभिषेको अस्तो आदिशक्तिवह्निं देवताभ्यं नमो नमः यथा शक्ति तथा भक्ति मनभक्तिपूर्वकेन रुद्राध्याय मूलमन्त्रेण समाप्तिं करोमि हरः ॐ एका च मे त्रिस्त्र च मे पञ्च च मे सप्त च मे नव च मे एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च मे एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मा एकात्रिंशश्च मे त्रयस्त्रिंशश्च मे चतस्रश्च मे अष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे विंशतिश्च चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशश्च मे षट्त्रिंशश्च मे चत्वारिंशश्च मे चतश्चत्वारिंशश्च मे अष्टाचत्वारिंशश्च मे वाजश्च प्रसवश्च प्रजश्च कृतश्च सुवश्च मूर्धा च विष्णयास्त्यान्त्यायनश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च ॐ इडा देवाहुर्मानो यज्ञा बृहस्पतिरुक्तामदानशगं षद्विषे देवा सुप्तवाचः पृथिवी मातर्मामाहिकं सरमधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुभक्षामि मधुवदिष्यामि मधुमतिं देवीभ्यो वाचमुद्यासगं शोषुषेण्याः वनश्येभ्यस्तं मा देवावन्तो शोभायै पितरो न मदन्तो इति रुद्राध्याय चमकाध्याय मूलमन्त्रेण समाप्तिं करोमि ध्यानावाहनादि षोडशोपचारभूतां भवेयुः हरः ॐ राजाधिराजाय बृहस्पतिदायिने नमः वयं वै श्रवणाय कुर्मः समं कामं कामकामाय भक्त्यं कामेश्वराय वै श्रवणाय दातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय ते नमः कर्पूरमङ्गलकृतदीपं दर्शयामि धूपदीपानन्तरे आचमनीं समर्पयामि शिरसाष्टाङ्गनमस्कारं करोमि इति निर्माल्य विसर्जनम् हरः ॐ
सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपादो सबोमिं विश्वतो ऋत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलम् पुरुष एवेदकम् सर्वम् यद्भूतम् यच्च भव्यम् उतामृतत्वस्यैशानः यदम् नेनातिरोहति एतावानस्य महिमा अतो ज्यायागंश्च पौरुषः पादोः सेह भवात् पुनः ततो विश्वज्ञक्रामत्वम् शासनानशनेहवे तस्माद्विराडजायता विराजो अधिपौरुषः स जातो अत्यरिच्यताम् पश्चाद्वो विमतो पुरः यत्पुरुषेण हविषाः देवायज्ञवतन्वता वसन्तोऽस्यासिदाज्यम् ग्रीष्मा इद्मः शरद्दवेः सप्तस्यासन् परितयः त्रिसप्तः समिदकृताः देवायद्यज्ञम् तन्वाराः अपत्तन् पुरुषम् वशम् ॐ तं यज्ञम् बर्हिषि प्रोक्षम् न पुरुषम् जातमग्रतः तेन देवा अयजन्ता साध्या ऋषयश्च ये तस्माद्यज्ञः सर्वभूतः संवृतम् वृषदाज्यम् पशोगंस्तागंश्चक्रे वायुव्या अरण्याग्राम्याश्च ये तस्माद्यज्ञः सर्वभूतः ऋतः सामानि जग्निरे छन्दागंसि जग्निरे तस्मात् यजस्तस्मादजायता तस्मादश्वा अजायन्त एके चोभयादतः गावोः जग्निरे तस्मात् तस्मज्ञाता अजावयः यत्पुरुषम् विदुः कथिता व्यकल्पयम् नामकम् किमस्य गौवाः गावोरपादा उच्येते ब्राह्मणो अस्य मुखमासीत् बाहो राजन्यकृतः ओरोदस्य यद्वैश्यः पद्म्याकुं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुः अजायताम् मुखादिन्द्रश्च अग्निश्च प्राणात् वायुरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षम् शिष्णोजोः समवर्तता पद्व्यामो निर्दिशः श्रोत्रात् तदा लोकाकम् अकल्पयन् परहवम् वेदाहमेतम् पुरुषम् महान्तम् आदित्यवर्णम् तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वा अभिवदन्यदास्ते दाता पुरस्ताद्यामुदा जहाराम् शीघ्रः प्रविद्वा प्रदितश्च तस्त्रः तमेवम् विद्वानमृत इह भवते नान्यः पन्था अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकम् महिमानः सचन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः अद्यः सम्भोध प्रतिवैरसाच्छाम् विश्वकर्मणः समवर्ततादि तस्य त्वष्टामितदत्रोपमेतिम् तत्पुरुषस्य विश्वमाचरमग्रेः ॐ वेदाहमेदम् पुरुषम् महान्तम् आदित्यवर्णम् तमसः परस्तात् तमेवम् विद्वानम् मृत इह भवति नान्यपन्थायनाय विद्यते प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीराः परिजानन्ते योनिः मरीचीनाम् पदमिच्छन्ति वेदसः यो देवेभ्यो आतपदीम् यो देवानाहम् पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रुचाय ब्राह्मये रुचम् ब्राह्मम् जनयन्तः देवा अग्रे ब्रह्मन्ना यस्वैवम् ब्राह्मणो विद्यातो तस्य देवा असन्वशे ह्रीश्चते लक्ष्मीश्च पत्न्यो अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनो व्याप्तम् इष्टम् मनिषाण अमम् मनिषाण सर्वम् मनिषाण ॐ तच्चयोरारुणीमहे गातुम् यज्ञाय गातुम् यज्ञपदये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वम् जिगातमेजुदम् तन्नो अस्तद्विपदेः यम् चतुष्पदे अरहवाम् ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गम् निर्मलभाषितशोभितलिङ्गम् जन्मजदुःखविनाशकलिङ्गम्
तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवमुनिप्रवरार्चितलिङ्गम् कामदहन करुणाकरलिङ्गम् रावणदर्पविनाशकलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् सर्वसुगन्धसुलेपितलिङ्गम् बुद्धिविवर्धनकारणलिङ्गम् सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् कनकमहामणिभूषितलिङ्गम् फणिपतिवेष्टिनशोभितलिङ्गम् दक्षसुयज्ञविनाशकलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशकलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितसेवितलिङ्गम् भावैर्भक्तिभिरेव च लिङ्गम् दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गम् सर्वसमोद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशकलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गम् सुरवरपुष्पसदार्चितलिङ्गम् परमपरम् परमात्मकलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् लिङ्गाष्टकमिदम् पुण्यम् यः पठे शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते ॐ सहना भवतु सहनोर्भुनक्तु सह वीर्यम् करवावहै तेजस्विनामदितमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः रुद्राभिषेक मंत्रपूर्वका समाप्तिं करोमि। ॐ सोमो वायुस्य राज्यमादत्ते राजा सम्राज्यो वसो मे वेदते देवसभामेताने वेगं सुभवन्ते तावन्तो देवानां सवाहं तयेवास्मै तवान् वयत्तं वीरयेरं मनस्वन्दे राज्याय देवतो राजा भवति। ಆದಿಶಕ್ತಿ ಎಲ್ಲರ ಮಕ್ಕಳ ತಾಯಿ ಕಷ್ಟ ಕಾರ್ಪಣ್ಯ ಪರಿಪಾಲಕಿ ನಂಬಿ ಬಂದಂತಹ ಭಕ್ತಾದಿಗಳನ್ನ ಸ್ಮರಿಸಿ ರಕ್ಷಿಸಿ ಕಾಪಾಡುವಂತಹ ಆದಿಶಕ್ತಿ ಮಣ್ಣೆಮ್ಮ ದೇವತಾಭ್ಯಂ ನಮಃ ಕರ್ಪೂರ ಮಂಗಳ ಧೂಪದೀಪಂ ದರ್ಶಯಾಮಿ ಧೂಪದೀಪಾನಂತರೇ ಆಚಮನಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಶಿರಸಾಷ್ಟಾಂಗ ನಮಸ್ಕಾರಂ ಕರೋಮಿ ಜಯ ಮಂಗಳಂ ಜಯ ಜಯ ನಮಃ ಪಾರ್ವತಿ ಪತಯೇ ಹರ ಹರ ಮಹಾದೇವ ಹರ ನಮಃ ಪಾರ್ವತಿ ಪತಯೇ ಹರ ಮಹಾದೇವ ಶಿವ ನಮಃ ಪಾರ್ವತಿ ಪತಯೇ ಹರ ಮಹಾದೇವ ಆದಿಶಕ್ತಿ ಮಣ್ಣೆಮ್ಮ ದೇವಿ ಮಾತಾ की जय। सर्वे जना सुखिनो भवन्तु समस्ता सन्मंगलानि भवन्तु भवन्तो महन्तो अनुगृह्णन्तु तथास्तु।